जय जोहार संगवारी हो, मैं ह आप मन ला सीधा लोकेशन पॉइंट म लेगत हव। मैं ह जेन ह स्पेशल जगह हे, आप मन देखे बर इतना इच्छुक होवत हव। ये जगह ह छत्तीसगढ़ के मुंगेली जिला के लोरमी तहसील म स्थित हवय। यह लोरमी से 15 किलोमीटर के आसपास हवय एकर दूरी ह। जबरदस्त जगह हे, आप मन जाहव त बिल्कुल दिल खुश हो जही। अब ज़्यादा टाइम पास नहीं करव, सीधा लोकेशन म लेगथन, जेकर नाम हे लक्ष्मण डोंगरी। आप मन बहुत झन गे होहव, लेकिन एला बहुत झन आदमी मन जाने नहीं, काबर ए ओतका विकसित नहीं होहे ए जगह ह। अउ का हे, ह अचानक मार टाइप से जंगल के क्षेत्र म आथे, सतपुड़ा पर्वत तरफ हवय, सब जंगल हे ना, तेखर सेती ज़्यादा ओतका जानकारी नहीं हे, प्रतिबंधित हे। घूम घाम के बिल्कुल आ सकथव। आपो मन भी अपन फैमिली साथ बिल्कुल आ सकथव, दोस्त यार साथ। अकेला आए के कोशिश मत कर दादा, बड़का जंगल हे, शेर उतरे हे, भालू उतरे हे के कहत रहिथे, त कम से कम स्टेपनी में दू चार झन आदमी के जरूरत रहिच हे। कम से कम एको झन ला तीरय, त एको झन बतनहा तो रहय कि हाँ दादा, इहाँ शेर उतरे रहिस, तेन तीर दिस के, है नहीं? तब ज़्यादा टाइम पास नहीं करन, सीधा हमन आप मन ला लेगथन, ओकर बाद फिर लोकेशन देखाथन झरना ला। संगवारी हो, हमन जगह म पहुंच गे हवन। ये दे शुरुआते म कोने केकरा पा गे हन के चिल्लाइस हवय, त ओला थोड़ा देख लेथन। ओकर बाद फिर आप मन ला झरना ला फिर देखावत हन, है नी? त संगवारी हो, एती बड़का जनी केकरा पकड़ा गे हे। चिकन ह बांच जही तइसे लगत हे। अब आथन हम तो आप ला व्यू देखाथन झरना के। जाले क्या जाली जाता ना। मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के सांटी। मैं तोला नवावौं माथा, महतारी आती जाती। मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के सांटी। मैं तोला नवावौं माथा, महतारी आती जाती। नवा बिहान के नवा सुरुज संग चिरगुन चहकन लागे। मोर पपीहा रमली बाम्हन फुदकत मया बगरागे। नैन के ज्योति ले साधे आरती, कलरव स्तुति भंजागे। माटी महतारी अटल कुंवारी, माता के पद पागे। कल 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 करथे सरिता, सुर के धरे हे थाथी। मैं तोला नवावौं माथा, महतारी आती जाती। मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के सांटी। मैं तोला नवावौं माथा, महतारी आती जाती। छत्तीसगढ़ के मया के रंग भारत माँ के सिंगार हे। दक्षिण कौशल पौरी हरे वो सुख के ये आधार हे। अन्न इहाँ के गुरमटिया माटी के सीख सधार हे। बजुर छाती के परसा दे बेटा किसानी के सरदार हे। संगवारी हो, आप मन ला झरना कइसे लगिस, तेला कमेंट करके बिल्कुल बताओ भाई। मोर हिसाब से मोला उम्मीद हे आप मन ला झरना बहुत अच्छा लगिस होही, जबरदस्त सीन लगिस होही, है नहीं? त अगर आप मन ला अगर जाना होही भविष्य में या कभी भी, त आप मन कमेंट करके बिल्कुल बताओ, आप मन ला हम सहयोग करबो वहाँ पहुँचाए बर। वीडियो ला देखे बर आप सब झन के बहुत बहुत धन्यवाद। आप सब्बो झन अपन मया दुलार ला बनाए रहिहा, हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर ला बिल्कुल कर लेहा भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।